समारू, उठ ना बेटा समारू। समारू, बेटा समारू, ए बेटा समारू। समारू, समारू, बेटा समारू, ए बेटा समारू। उठ ना बेटा समारू, उठ ना रे, ते काबर अइसने करथस? समारू, ए समारू, समारू, उठ ना बेटा समारू। कइसे करथस गा, सुतन नइ देस घलो। उठ ना बेटा समारू, उठ ना बेटा समारू। काबर काँय काँय करथस गा, सुतन घलो नइ देस। चौका बारा चुरत हे, सुमारी चुरत हे, अमा घर कटकट ले अंधियार परे हे। उठ ना बेटा, पाँच पसर पानी ला तहू दे दे रे। अतिक काबर आलसी अस कथों, ए समारू। कोन जनी भगवान, मैं आहों त तो यहा हाल हे। कोन जनी डोकरी ला यमराजा आन दिही नइ आन दिही के। उठ ना बेटा, ते काबर नइ मानस रे? जेकर घर दुवार अंधियार परे रथे तेला यमराज के दूत मन अब्बड़ सजा देथे बेटा। रोटी पीठा ल नइ रांधबे, झन रांध बेटा, फेर पाँच पसर पानी ल दे दे रे समारू। गौकिन ते मोला परेशान करके रख देस ददा। ते ओतिन जा, जा ओती जा। अइसे कइसे करथस ओ? कइसे करथस? ते जा ना ददा। तिही जा, कहाँ जाबे? यो लइका समझेच नहीं, ले दे के भेजथे पितर पाख में यमराज ह। जाहूँ तहान का कहूँ, इहाँ तो मोर बेटा अच्छा आलसी हे। जाहूँ तहान डोकरी पूछही, तोर बर का का रांधे रहिस डोकरा कहिके, मैं का जवाब दूँ? अब डोकरी जाने अउ ओकर बेटा जाने, बने तो मुड़ी में चघा हे। भाई तहान देखही अपन बेटा के करतूत ला, मोला भूख घलक लग गे। सब घर के सियान मन ला देख ले, मार गबर गबर बरस बारी में खात हे। उंचा काज करहूँ, यमराज ह पितर पाख बर खाए घलक नइ दिही। उठ ना बेटा, पोट पोट भूख लगत हे रे। ए समारू, समारू, ए समारू, समारू, ए समारू। परेशान करके रख देस ददा ते मोला। चैन से सुतन घलो नइ देस साले ला। बेटा, बेटा, कहाँ तक बहुत हो गया। अबे, उठ ना रे साले के। काहे गा, काहे गा? काहे, काहे गा? ते कइसे करथस ओ? कइसे करथस? ये दाई, ये ददा, का आई, आई, मारथस कइसे करथस ते हो? आई, आई, तोला का होगे हो? कतिक जान होगे, देखत हों तोर तमाशा ला। बड़र, बड़र करत हस। अब कहूँ चुपचाप रह, दिमाग खराब मत कर। आई, आई, तोला का होगे हो? सुतत हों त ददा परेशान करत हे, अबे ह परेशान करत हे, मसक दूँ तोर टोटा ला। रात भर तो होगे, देखत हों तोर तमाशा ला, न सुतस न कोई सुतन देस। मोला चिल्लात हे जबरन के, जा सुत अउ बड़बड़ात रह। जब ले आही तब ले झगड़ा अउ लड़ाई, झगड़ा अउ लड़ाई करत रहथस। ए दे, अबे ला का होगे? एक तो डोकरा परेशान करत रात भर, फेर अब्बड़ दिन बाद मोर ददा आइस हे। चलो, सुनता नहीं हूँ। पितर पाख, पितर पाख, कहाँ गइस हे? ओए, एती आ तो, आ तो कथों त जल्दी। आ तो हूँ त। का ले बता, फेर जल्दी बता, मोर पगली ला रांधे जाना हे। अपन ससुर ला पितर मानत हे, मोर रांधे बर बुलाए, जल्दी बता। अरे वो रंधई गढ़ई छोड़, मोर बात ला सुन। अभी पितर पाख हरे कहिके भुला गे रहूं मैं हा। रात भर ददा मन परेशान करत हे। मोला पानी दे, मोला भूख लगत हे, मोर घर अंधियार हे कहिके कहत रहिस हे। सब घर के सियान मन ह बरा सुहारी खात हे कहत रहिस हे, मोर बर काबर नी रांधे हो कहिके मोर सपना म आय रहिस हे। अरे हाँ ना, सच में बताइस हे? त कइसे? मोर बात ल कभू त नइ पतियास, कइसे मोर फेंकू समझथस का? बने पूछथों त हुरसे असन गोठियाथे। तोर दाई, तोर ददा, ते जान, हम जाथन फगनी घर रांधे ला। ए हा तो एक कन बात म फुस ले मुंह ल फुलो देथे। ए, ए, एती आ तो। एती आ कथों त ते हा। फेर 10 घई मोला मत नचा, का बात हे बने बता। घोर घोर के गोठियाथस, मोला पसंद नइ आय। हाँ चल आ, तोला शॉर्टकट में बताहूँ, जल्दी आ बैठ। देख अब हमर ददा का हो गे। अई तोर ददा का हो गे, हम का जानबो नो? भगवान घर चल दिस तेला जानथन। मोर बात ला सुन पहिली। देख अभी का चलत हे। पितर पाख। त काकर पूजा करत हे? मैं का जानों? पितृ देव के। हाँ। सब घर बरा सोहारी चुरत हे कहिके, हमर घर नी रांधत हे कहिके। ददा ह मोला सपना में अब्बड़ मारिस हे। अई, वो काबर मारत होही ओ? बने तो रात दिन दारू पी पी के घर दुवार के बिंदरा बिनास करके चल दिस। अउ काला पितर मानबोन? नी मानत रहन जा। सबो घर दुवार ह धोवा पर गे ओकर दारू पियई के मारे। वइसन नइ कहय पगली, वो ह हमर पितृ देव हे। एकर ले बड़े कोई देवी देवता नइ होय। अमेजिंग। खुश रही, तब तो हमर देवी देवता खुश रही। अभी जही नहीं, तहन पूछही कथे, तोर बहू बेटा मन का खवइस, का पियइस कहिके। अरे ददा, त दू चार बाटा लान देतेस नहीं जी तोर ददा बर। मार मारहूँ, देख डारबे, दारू त फलाना त ढेकाना करत हे, खाए पिए के गोठियातिस ते। काबर मोर मरे म मजाक उड़ाथे। जियत जियत का करबे, नियत ह पियेच कम लगे रहा। ओकरे सजा ल भुगतत हंव। यमराज ह मोला रोज रोज के कोर्रा म मारथे। कुकरी मारेस, जीव हत्या करेस, मैं ह मारों, डोकरी चबला चबला खाए। सबो पाप ह मोर मुड़ी खपला गे। त कइसे तोर ददा के पसंद खीर पूड़ी थोड़ी ना रहिस हे? दारू, कुकरी, डोकरा मारे, डोकरी ह चुनुर चुनुर रांधे, तहन तीनों माई पीला मार माड़िन मोड़ के खावत हे। त नी खाबो, तहूँ ल खाए भात हे, तहूँ खा ले। बने के बहू मारने वाले मैं, खाने वाले हम तीनों। अउ सबके पाप ह मोर खाता म लिखा गे। डोकरी ह स्वर्ग में आराम करत हे। अभी नम्मी के दिन आबे डोकरी, तब तोर मजा ल बताहूँ। मार छांट छांट के मांसे मांस ल खाए, अउ हाड़ा हाड़ा ल मोला दे। अउ सबो पाप ह मोर मुड़ी म खपला गे। त ले मेहा तरिया तीन जात हंव नहाए ला, पानी वानी दे के आहूँ। अउ तीन ठगिया घर तोरई ह अब्बड़ फरे हे, त मांग के लहूँ कहत रहेंव। ले तहूँ ह बने तैयारी करके रखे रह, अंगना में पीढ़ा वीढ़ा, अंगना में ददा ला बइठार के रखे रह। मैं नहा के आत हंव, तहन दोनों कोई रोटी पीठा रांधबो। हाँ ले जल्दी आ, मैं ह नहात रहूँ, पगली का रांधे जाना हे कहिके। ले मैं जा। हाँ। एदे सियान पीढ़ा पानी, एदे खाली खाली करे करो, बैठो, मैं रांधत गढ़त ले। ए दे, कतेक सुंदर लगिस इही घर दुआर ह। बने चपक, टेड़गा टेड़गा चपकत हस, तोर ददा खिसिया दिही। बने चपकत हस, खाही ते पेटे से म जही। देख हमर ददा ह पीढ़ा वीढ़ा ल दे दे हन, ते बने पानी गिरात हे, हमर पीढ़ा बने पानी गिरात हे। ले ना बनान लाग, मुटुर मुटुर देखत बस बैठ के। हाँ, पानी गिरात हे मोर ददा ह, कही बरा कोन जन मूसलाधार उठी रही जा। बनात रहूं, मोर कंझट लग गे अब। पानी घलो रुकत नहीं, सिटिर सिटिर गिरतेच। बने ताय, तोर ददा बन गिरात हे, तोरेच लइक पानी। जल्दी जल्दी रांधे ल कना गा, भूख लगत हे। ले न जान जल्दी से पूजा उजा तैयारी करे ले। ले जा। ले न जान, तेहा पूजा उजा तैयारी करे रे थोड़े। मैं आवत हूँ। ले, ले, बस। ले मैं लानहूँ, ते जा। ए दे, पितर पाख में घरो घर रोटी पीठा चुराथे त कतेक सुंदर लगत हे। घर दुआर ला अंधियार करके मत रखे करो लइका हो। पितर देवता ले कोई देवी देवता बड़े नहीं होय। अब कइसे करहूँ? कोन जग ल दुहूँ अउ ददा ल बुलाहूँ। तोर ददा खाथे? वो काला खाही, हम मन तो खाबो सबो ला। साक्षात सपना में आके बताहूँ, तिहाँ ले तब नाटक ला देख। अइते कइसे करथस ओ, कइसे करथस? काबर मारथस गा, काबर मारथस? बने कोन जग ला देख का। काबर नी मारही, ठगुल ठगुल के देबे त कइसे बने ढंग के देबे त। हूम जग ला बने मन से देबे त नी मारही। ले खा ददा, ले खा, ले खा, तहन दाई ल घलो भेजबे नवमी दिन। मत भेजबे सियान, मत भेजबे, ओकर रात दिन एला ओला रंधई चक्कर में मोर दिमाग खराब हो जाथे। ए दे, इसने मान गौन करे करो रे लइका, साल में एक बार आथन पितर पाख में। त ले बेटा, बने मन भर के खा अउ दाई ला घलो भेज देबे। ले सियान, सबो झन अउ आहू, तुंहर अउ संगवारी होही तहू मन ला धर के लाहू, जेकर बेटी बेटा पितर मनइया नइ रहय ते मन ला। दूर दूर रहो, फूलो फलो, सदा खुश रहो, मोर आशीर्वाद हे। पितृदेव की। संगवारी हो, पितृदेव के गाड़ा गाड़ा बधाई। आप मन पितर ला कइसे मनाथो? तेला कमेंट में जरूर बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।